مخيرو کې مې د مولا ځانته وي ځانته مولا خو نه وي خیر دغه وي څه شي دی سکالر مذهبي سکالر چې مې ورته وکتل نو هغه کالر د هغه سکالر نه غټې وي کالر د سکالر نه غټې وي مې دا کالر ته دې ګوره د سکالر ته دې ګوره انګریزي لباس او دا ټی دلته اچولې وه نو مې د خر لکۍ شا تاوېدان دی او ستا مخې تاوېدان دی دا خر کې څه فرق دی دا نه ښه دی په لکۍ خو عورت پټ دی که نه خدای دې بې خوباسه نو تا دلته شی وېدان کړی هم مولا پسې لګي او بخاري ये देवबंदी लफ्ज कहाँ से है जो देवबंद से फारिग होते देवबंदी कहते हैं तो बरेली जगह है बरेली से फारिग होते तो बरेली कहते हैं कौन सही है वो मुसलमान सही है जो कुरान पे अमल करता है जो कुरान और सही हदीस पे अमल करता है चाहे देवबंदी हो बरेलवी हो नदवी हो मदनी हो कोई भी हो किधर से भी हो हिंदुस्तानी हो अमेरिकन हो सऊदी हो जो कुरान के पैगाम पे अमल करे जो अल्लाह ने फरमाया उसके ऊपर अमल करे और अल्लाह के रसूल की सही हदीस पे अमल करे वो सही है